पूरा बवाल हो गे हे श्याम टाकीज में। कैसे बंधना में बांधे, पिक्चर देखे बर आए हमर दीदी मन। कहाँ से आए वो? कहाँ से आओ? हमन यही रायपुर से। रायपुर के कौन सा जगह, कौन सा गली कोना से? गुढ़ियारी से आओ? कौन सा पिक्चर देखे बर आए तेला बता। और यहाँ पर टिकट के लिए लाइन लगे हैं जबरदस्त तरीका से। तो संगवारी हो, यहाँ पर आप मन देख सकत हो पूरा सिनेमा घर, और यहाँ पर टिकट के लिए लाइन लगे हैं। कौन सा पिक्चर देखे ला आए भैया? कौन सा पिक्चर देखे ला आज काका? आय? कैसे का? पीछे मया में बांधे रे। अच्छा, हाँ, याद है भैया, वहाँ जबरदस्त तरीका से देख सकत हो किस तरीका से। और यहाँ के माहौल। काला गन्नम मारबे काकी, गन्नम काला मारबे। डबल बीबी रखिस ना, ते नहीं, बढ़िया है, बढ़िया है। हाँ, डबल रखी तो गन्ना गन्ना देना है। गन्ना गन्ना देना है। बिहात नहीं होइस का वो? बिहात नहीं होइस। हो गई, हो गई। एक झन संग में एक झन हो से सर। अगर संगवारी हो, यहाँ पर कैसे बंधना में बांधे पिक्चर देखे बर आए हैं। का नाम है? बंधना में बांधे। हाँ? अब एक बतावा दे। ए, चला ठीक है, निकला पूरा जबरदस्त तरीका। हाँ, पिक्चर के नाम ला ले सकत नहीं दीदी मन। कैसे लगिस भैया पिक्चर का? पिक्चर ठीक लगिस हे? हाँ। का पिक्चर के नाम है? कैसे बंधना में बांधे रे? हाँ। अच्छा, काकर बंधना में बंध गया? हे दे, हे दे। तो आज शनिवार के भीड़, कैसे बंधना में बांधे रायपुर के टाकीज के भीड़। कैसे लगिस पिक्चर? ठीक लगिस भैया? हाँ? बहुत बढ़िया। अच्छा, स्टोरी वगैरह मन ठीक है? हाँ। कैसे भांचा, ठीक लगिस हे? घंटा ठीक लगे, कुछ नहीं लगे। कैसे लगा भैया पिक्चर? ठीक लगा आप लोगों को? अच्छा, स्टोरी ठीक है? अच्छा, देख सकते हो राजधानी रायपुर के श्याम टाकीज के भी फर्स्ट शो देख के निकला था। कौन सा पिक्चर देख? कैसे बंधना में बांधे? यूट्यूब में देखा था ना वो वाला, पहले छोटा वाला। अच्छा। क्या बोलता है, फेंकू पूनम वाला। फेंकू पूनम को देखने आए? हाँ, तो वही वाला, मतलब इसका, ये लड़की का देखा कलाकार, और ये वाला पिक्चर को पहली बार देखा। ठीक लगा ना? हाँ। अच्छा। नॉनवेज नहीं खाना है। ऐसे रुद्रा सीसी आए जब बैठे हैं, अरे समझ नहीं आवत। हाँ? कोंटा में बैठे थे एक बार। अरे, इतने का भाई बनाए तो भाई मन साथ। अच्छा, तो ये रुद्रा भी पहुंच चुके हैं। अच्छा, तो भाई मन पूरा पहुंच चुके हैं। अरे बधाई दे दे काका, नया मूवी भैया ने बधाई दे दे। मेन विलन में एकदम। रुद्रा कभी झुकेगा नहीं साला। हाँ, काबर झुकी तो यार। हाँ, लेकिन पूरा यहाँ पर माहौल जबरदस्त तगड़ा है। और ये पर झगड़ा है। ये काका। जय जोहार भारत वासियों को। अब ये काकी का पिक्चर देखे ला आए, बतावत नहीं। कैसे काकी? पिक्चर देखे ला आए? पिक्चर के नाम मालूम नहीं है। हाँ। और कतई जहर मजा आवत है, देख सकत है। बहुत ही ज्यादा जबरदस्त तरीका से यहाँ पर माहौल है, देख सकत है, यहाँ पर प्रोड्यूसर महोदय है, एकदम फौजी कटिन में। और यहाँ के सीन जबरदस्त तरीका से। तो संगवारी हो, कैसे बंधना में बांधे पिक्चर ला देख के निकलत हे रायपुर के टाकीज के भीड़, देख सकत हो किस तरीका से यहाँ पर। खत्म हो गई, क्या हो गया, फिर बीच में मजा आया कि वापस ये कि बाहर में यही डायलॉग बोल रहा था, हमारे कपड़ाओं गंदा है, तुम लोग गाड़ी गंदा है। स्टार कास्टिंग रही है हमारे सीजी। हाँ, काका, वही मजा हो रहा था। संगवारी हो, ये तो रहिस हे आज के ऑडियंस, शनिवार के ऑडियंस। कैसे बंधना में बांधे, बहुत ही शानदार, बहुत ही जानदार मूवी है, बहुत ही ज़बरदस्त स्टोरी है। पब्लिक मन बहुत ही ज़्यादा पसंद करत हे स्टोरी ला। अपन नज़दीकी सिनेमा घर में जाके देखा। ये राजधानी रायपुर के श्याम टाकीज के सीन आप मन ला मैं दिखाएं किस तरीके से यहाँ पर माहौल है शनिवार के दिन। बाकी ये फर्स्ट शो है, सेकेंड शो के भी आप मन